ꯊꯥꯖꯔꯤ ꯃꯊꯦꯜ ꯔꯦꯁꯤꯄꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤ ꯃꯌꯥꯝꯕꯨ ꯇꯔꯥꯝꯅ ꯑꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯉꯁꯤ ꯊꯣꯡꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯗꯤ ꯍꯋꯥꯏ ꯃꯨꯁꯣꯔꯤꯒ ꯉꯥ ꯃꯀꯣꯛꯀꯅꯤ ꯃꯊꯦꯜ ꯑꯁꯤ ꯊꯣꯡꯕꯗ ꯆꯪꯒꯗꯕ ꯃꯆꯜꯁꯤꯡ ꯑꯗꯨ ꯃꯊꯪ ꯃꯊꯪ ꯍꯥꯏꯖꯔꯛꯀꯦ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯍꯋꯥꯏ ꯃꯨꯁꯣꯔꯤ ꯀꯞ ꯑꯅꯤꯈꯛ ꯇꯤꯡꯊꯣꯛꯑꯒ ꯊꯝꯂꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯇꯤꯜꯍꯧ ꯃꯆꯥ ꯑꯃꯒ ꯁꯣꯏꯔꯒ ꯊꯝꯂꯦ ꯖꯤꯔꯥ ꯃꯦꯊꯤ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯆꯅꯝꯁꯤꯡ ꯑꯁꯨꯕ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯀꯪꯕ ꯍꯔꯤꯕꯣꯞ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯇꯦꯖꯄꯇꯥ ꯑꯅꯤꯈꯛ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯨꯝ ꯂꯩꯖꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯃꯔꯨ ꯑꯁꯨꯕ ꯖꯤꯔꯥ ꯑꯁꯨꯕ ꯌꯥꯏꯉꯪ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯃꯣꯔꯣꯛ ꯑꯁꯨꯕ ꯍꯤꯡ ꯂꯩꯖꯔꯦ ꯉꯥ ꯃꯀꯣꯛ ꯂꯩꯖꯔꯦ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯥꯎ ꯊꯣꯡꯒꯗꯕ ꯃꯆꯜꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯂꯣꯏꯔꯕꯅꯤꯅ ꯊꯣꯡꯕꯒꯤ ꯄ꯭ꯔꯣꯁꯦꯁꯇ ꯑꯃꯨꯛ ꯆꯠꯂꯁꯤ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯈꯥꯡ ꯊꯥꯡꯒꯠꯂꯦ ꯈꯥꯡꯁꯦ ꯁꯥꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯊꯥꯎ ꯍꯥꯞꯂꯅꯤ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯉꯥ ꯃꯀꯣꯛ ꯑꯗꯨꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯌꯥꯏꯉꯪ ꯈꯔ ꯆꯥꯏꯁꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯊꯨꯝ ꯈꯤꯇꯪꯒ फजन तोसनबीरगा अदुगा मईसे खितंग लैथबीरगा हापलनी मुल्ले हौजिक कुकर थांगले कुकर सिदा अखोइना असागी हवाई से हवाई मुसुरी से हापचनबीरनी हवाई मुसुरी से हापलगा मतुंगा अखोइना इसिंग ग्लास अमा हापलनी ngसागी चनम सिंग असुबदो दो हापचनबीरनी अदुदगी हरिबोप हापीरनी अदुदगी ngā मकोकसे इसे हापचनबीरनी कुकर से मखुम हापचनबीरनी अदुगा सिटी अमा कामबा फाउबा थमलनी हौजिक कुकर से सिटी अमा कामखरे चनीन चुजखरे हांदोगनी हवाई से फजना मुल्ले हौजिक ngसाई nga ngौखबगी खांगो थागले अनौबो थाव खितंगा तैना हापचले मोरोक कंगबदो हापचलनी तगी तेजपत्ता हापचलनी ते तिलौ सिजो हापलगा फजना nga ngौरनी तिलौ से खजिक ब्राउन होरे हौजिक जीरा मेथी हापलनी हौजिक ngसाई हवाईदो एजनबीरनी हबैजे सुमाई उखलगा थमलगा मथकसे हाइजन तांगमही से इसिंग काब अमा मु हापदनी अदुदगी हौजिक यायंग से जान हाप खजिक हापलनी मोरोकसु चामच तंगाइबो मोरोक से अखोइना मोरोक कंबा हापनीना यामना हापरोय अदुदगी हवाई थोंबदसु मोरोक यामना साबसिसु हाउते फदिगो मरु असुबा चामच तंगाइ अमा जीरा असुबा चामच अमा अदुदगी फजना अमु ओखाइबीरनी अदुदगी हिंग मफोन अमा हापलगा हौजिक हिजांग से सौगलकपा फाउबो थमलनी nga इंसान से सौगलए हौजिक मई से मीडियम फ्लेम पे थमलनी
ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯏꯁꯥꯒꯤ ꯆꯥꯡꯗ ꯊꯨꯝ ꯍꯥꯞꯂꯅꯤ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯕꯤꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯤꯅꯤꯠ ꯑꯅꯤꯃꯨꯛ ꯑꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯄꯤꯛꯅ ꯁꯧꯍꯜꯂꯒ ꯊꯝꯂꯅꯤ ꯃꯤꯅꯤꯠ ꯑꯅꯤꯃꯨꯛ ꯁꯧꯍꯜꯂꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯩꯁꯦ ꯃꯨꯊꯠꯂꯒꯦ ꯃꯊꯛꯇ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯆꯥꯏꯁꯤꯟꯕꯤꯔꯅꯤ ꯌꯦꯟꯁꯥꯡꯁꯦ ꯊꯣꯡꯕ ꯂꯣꯏꯔꯦ ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣ ꯑꯁꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯂꯥꯏꯛ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯌꯔ ꯇꯧꯕꯤꯌꯨ